हाई गर्मी के दिन बा, जब जब पसीना हमरा चोली से पार होता नु लगता कि हमार रोआ खाड़ हो जाई। ए राजा जी घरे आ जाई, अब रउआ बिना हमार मन लागत नहीं खे। ऐसन रुपया पैसा के हम का करें कि जैसे हमार मने पूरा ना हो। नंबर 9931762030। का बरखा जब कृषि सुखानी, का बरखा जब कृषि सुखानी, और रुपये कमा के का होई जब ढल जाई जवानी। ई शादी कईल हमार बड़ी मजबूरी है। तो व्यास जी भी बोलते हैं कि कौन मजबूरी है, हमरो खैला बड़ा जरूरी है। हमरा के बड़ी पसंद बड़ू, एकरा का कहली? तू हमरा के पसंद बड़ू, मला तुम्ही खूपच आवडतोय। जान अब रउआ हमरा के भुला जाई, हमर शादी सेट हो गइल बा। अब राउ रास्ता अलग बा, हमार रास्ता अलग बा। तब व्यास जी कहना कि वो दिन भुला गइलू जब हमरो रास्ता वही जा रहे। देखल बानी भोजपुरिया माटी के लाल, हम बानी दिलीप कुमार, और भोजपुरिया माटी के लाल के टीम पहुंचल बा सिवान जिला के अंतर्गत पचरुखी बाजार पर। और वो सब एक बता दी कि आज के जो सिचुएशन बाटे एवरा कार्यक्रम ज़्यादा हमने के बिहार में देखे के मिलता दुगोला में, और दुगोला के जौन की अरविंद सिंह अभियंता जौन फेमस व्यास बनी वहाँ के संगे जौन हमारा साथ में शख्स बैठल बानी दाएं साइड में, यहाँ के रामपरी रानी यानी कि सबसे मशहूर नृत्यांगना जौन की चुटकुला अंतर्गत वो समय के मने हंसावे खातिर यहाँ के विख्यात बानी, वो शख्स के लगे हमनी के पहुँचल बानी और तमाम बातचीत हुई। और सबसे बड़ी बात बा कि यहाँ के बीकाम के छात्रा भी रह चुकल बानी, और सोची कि बीकाम के छात्रा के रहला के बावजूद भी यहाँ के लाइन में कैसे है तमाम बातचीत हुई। और यहाँ के रहे वाला बानी मुंबई के, और अपनी के जौन माटी के जौन भाषा बाटे भोजपुरी भाषा, ये भोजपुरी भाषा में इतना मिल गई बानी, घुल गई बानी कि कार्यक्रम बहुत ज़्यादा करीले। सबसे पहले रानी जी और स्वागत बा। नमस्कार प्रणाम, हम है रानी। तो रउआ लोग भोजपुरिया माटी के लाल न्यूज़ की तरफ से जितना दर्शक हमार भोजपुरिया समाज के लोग देखा तनी वो लोग के गोड़ छू के गोड़ लागत तनी। बिल्कुल, पहिल का सवाल हमारी रही कि सबसे पहले राउर ये इंडस्ट्री में कब से आईनी, और राउर जो एजुकेशन बा कितना तक बने? हम बीकॉम सेकेंड ईयर कैले बानी, और रहे वाला बानी मुंबई के। हमार जितना एजुकेशन बा सब मुंबई के भइल बा। एजा हमरा 3 से 4 साल भइल बा बस। अभी तक मैंने कौना कार्यक्रम में रहुआ कार्यक्रम अपन दे भइल बानी? वैसे तो बड़ बड़ कार्यक्रम में देख चुकल बानी, जैसे कि हम ऑर्केस्ट्रा के भी प्रोग्राम करीना, और स्टेज शो भी करीना व्यास लोग सिंगर लोग के संगे, चाहे वो खेसारी जी होके, सबके संगे हम काम कैले बानी। व्यास लोग दुगोला के भी काम हम करीना। तो शुरुआती दौर में जब इंडस्ट्री में रहुआ नहीं तो और माता पिता अनुमति रहुआ के देहला साहब के क्या कहते? जी ना, एजा हम आईनी अपन जॉब करे खातिर, एज अ वायरल होके खातिर ना, चाहे एज अ प्रोफेशन खातिर भी ना आईनी कि हम ए प्रोफेशन से आगे बढ़े। हम आईनी एज अ ओनली काम करे खातिर। हमारे घर का सिचुएशन ठीक ना रहे, हमार बैकग्राउंड उतना ठीक ना रहे, जेकरा चलते हम एजा आईनी काम करे लगनी। धीरे धीरे हम ब्यास लोग में गईनी, ऑर्केस्ट्रा में गईनी, लोग हमरा के चाहे लागल, पसंद करे लागल। लोग कहल कि आप हमनी के नाई हेंगा प्रोग्राम करी, राउर डायलॉग बड़ा फेमस बा, यूट्यूब पर हमनी का हाई देख ले, हमनी के सेल्फी चाहिए। ओ खातिर हमार जन प्रोत्साहन बा बढ़े लागल, जेकरा चलते हमरा के लाइन में आगे बढ़े का मौका मिल गई। अच्छा, हमने के देखे नहीं सकी जब गांव देहात के लड़की कोनो फील्ड में जब आगे बढ़े लगे तो गांव के लोग के नगर कहेला कि अपना लड़की के सियान लड़की भेज दिल बड़े बिना शादी भइले, ते तरह के बोली सहायक पड़ल बा कि ना? मुंबई इंडिपेंडेंट जगह बा, ओइजा केहू से मतलब नहीं खे के कहाँ जाता, के का करता। अगर हम बतैबो करम कि हम ही काम करता नहीं, वो लोग अच्छे बा, काहे कि वो माया नगरी है। ओइजा लोग शूटिंग के इतना चाहेला, कलाकारी के इतना, ओइजा के रग रग में कलाकारी होला। तो यही से हमरा के ओ जगह से इनकरेज, येहू जगह से इनकरेज मिलेला। और रहल बस समाज के कहे के बाद, अगर हम अच्छा करें तब वो लोग कही, या खराब करें तब वो लोग कही। तो दोनों मैंने कैसे मैनेज कर लिया? जैसे ऑर्केस्ट्रा प्रोग्राम भी रहा देखे नहीं दे देनी, और दुगोला में भी एकदम रम गइल बानी, क्या तरह दोनों संभव बा? ई अब पता ना का बा, बचपन से तो ये सब काम कैले नहीं कि जब से आइल बानी तब से। लेकिन एगो होला नो कि हम भोजपुरी के एकदम
पी गइल बानी घोर के, उ चीज़ हो गइल बा। हम जैसन माहौल में जाए ना वो माहौल में ढल जाए ना, उ चाहे घर के माहौल होके तो घर में हम शांत हो जाए ना, स्टेज के माहौल होके ओमा हम खाली इतना चाहे ना कि लोग एंटरटेन होत रहे। काहे कि घर के हर सिचुएशन छोड़ के लोग जॉब करके अब अपन हर परेशानी भूल के लोग आवेला हमनी के प्रोग्राम देखे। तो हम ये चाहे ना उ लोग एंटरटेन होके, उ ई लोग ना सोचे कि ई का प्रोग्राम होता, बोर होके अपना अपना घरे जाए, चलो मज़ा ना आइल, का करे गई जा पैसा डारे गई, उ चीज़ ना चाही। हमनी के चाहे नहीं जा कि हाँ पब्लिक आइल बा, दर्शक लोग आइल बा, ओ लोग के चलते हमनी के बानी जा, ओ लोग के प्यार दुलार बा, आशीर्वाद बा। तो हम ये चाहे ना कि हम अपन कलाकारी इतना देखाई कि लोग के लागे कि हाँ आज हमनी के कोनो चीज़ देखले बनी जा, एगो कलाकार के देखले बनी जा। वो चीज़ के मनो जौन आजकल के ऑर्केस्ट्रा में लोग भुला गइल बा कि दो गोला के प्रोग्राम होके, चाहे एगो खाटी भोजपुरी के गाना जौन अच्छा चीज़ लोग भुला गइल बा। हम ये चाहे ना कि हम अपन भोजपुरी लाइन से इतना आगे बढ़ी कि लोग के रग रग में ऑल ओवर इंडिया में बिहार, सिवान आ चाहे भोजपुरी जगत के नाम एकदम ऊँचा होखो। अच्छा राहुल, सबसे ज़्यादा चेहरा हमने के देखला बानी सन जौन एक जगह ब्यास बानी माननीय विजेंद्र गिरी के चेला श्री अरविंद सिंह अभियंता जी के द्वारा राहुल बहुत ज़्यादा फेमस माने डायलॉग भी बाटे। हम चाहेम कि जौन सबसे प्रसिद्ध जौन डायलॉग बाटे तनी शुरुआत करी डायलॉग अपन। पहले तो हम अरविंद सिंह अभियंता जी के बहुत आदर करीना, उनका के अगर वो हमार वीडियो देखेम तो उनको के हम गोड़ छू के गोड़े लागेम। उनका संगे हमार सैड सॉन्ग ढेर होला, आ चाहे एगो विरह गीत होला भोजपुरी में उहो करीना। तो ओमा एगो डायलॉग बा कि जब राजा जी परदेस से चल जातनी तो हम उनका से बात करेनी केंगा जे अपना पत्नी जी के छोड़ के चल जाला लोग, ओ लोग खातिर ही गाना होला। तो ओमा बहुत फेमस बा, लोग चाहेला कि एगो विरह गीत होके ओमा हमार एगो शायरी होके कि ये राजा जी हमरा सोना चांदी ना चाही, हमरा रुपया पैसा भी ना चाही, रउआ हमरा आँखी के सोजा रहेम नु, हमार कुल सिंगार पूरा बाए राजा जी। अब आपके सर ये हमेशा इल्ज़ाम होगा, अब आपके सर ये हमेशा इल्ज़ाम होगा, आप कहीं भी रहें आपके लबों पे बस हमारा ही नाम होगा। अरे आप हमें अपनाए चाहे ना अपनाए, आप हमें अपनाए चाहे ना अपनाए, पर अब आपका नाम हमारे ही नाम से बदनाम होगा। कि हंसलू त भाग हमार जाग जाए, जा हमरो उमर, जा हमरो उमर तोहरे के लाग जाए। अच्छा आवेला भविष्य में रउआ अपने लेवल के रउआ दूल्हा खोजेम कि अपना से नॉर्मल व्यक्ति के? ना नॉर्मल चाहिए ना हाई रेटेड चाहिए, नॉर्मल भी ना, लेकिन अच्छा इंसान होके के चाहिए। वो अंदर से हमरा के सपोर्ट करे, काहे से कि हम ए लाइन में बनी और वो हमरा के सब जान के देख के हमरा संगे रही। तो हम एके चाह रखे में उनकरा से कि हमरा ना रुपया पैसा के चाहबा, ना कोनो चीज़ के चाहबा, ना अच्छा हैंडसम ना कुछ, हमरा एक चीज़ के चाहबा कि वो हमरा संगे एकदम लॉयल ऑनेस्ट मतलब एकदम सच्चा इंसान रहे, हमरा के सपोर्ट करे हम जौना लाइन में बानी। आ रहल बात फ्यूचर के, तो फ्यूचर में धीरे धीरे इंसान अपन संभलत जाला। दूल्हा से यह अपेक्षा करम अपना कि वो खाली हमरा संगे अच्छा से रहे, हमरा भरोसा रखे, कहीं भरोसे पर एगो रिश्ता जुड़ल होखेला। अच्छा मैंने क्या चाहिए, मैंने ऑफिसर चाहिए कि पुलिस चाहिए कि दरोगा चाहिए कि वकील चाहिए कि इंजीनियर चाहिए? नौकरी तो नहीं खे मालूम, लेकिन इंसान होके चाहिए, नौकरी के से मतलब नहीं खे। काहे से कि लाइफ में हर चीज़ सरकारी जॉबे ना होला। लोग कहेला कि सरकारी जॉब वाला के अच्छा मेहरारू मिलेला लोग, लेकिन ऐसन बात नहीं कि अच्छा इंसान के भी अच्छा मेहरारू मिलेला लोग। हमार लोकेशन बा सिवान पचरुखी भवानी मोड़। रहल बात हमार कांटेक्ट और मोबाइल नंबर जी। अच्छा जानता जाने के चाहता कि रानी जी एक नाइट के कितना लगभग लेनी? नाइट के रहल बात तो दूरी के हिसाब होके या चाहे लोग के हिसाब होके तो हमार मैनेजर जी देखे नहीं, उनका के जौन कांटेक्ट नंबर बार वो लोग कांटेक्ट करी, उनका से बात करी, जेंगा होई ओंगा डिसाइड हो जाए अपन कि हमार शादी तय हो गई बा और हम जाता नहीं उनका से भेंट करे। तो वही एगो डायलॉग बा कि हम रोते जाए ना, तब ब्यास जी हमरा से पूछे नहीं का भइल बा, तो हम कहना घरी जब कार्यक्रम करे जानी तब एजन के बिहार के उत्तर प्रदेश के जौन लइकन के रवैया रहेला इनाम देला के दौरान कौना कौना तरीके के प्रतिक्रिया के बिहेव केंगे रहेला लइका लोग? बिहेव देखी, चाहे यूपी होके, बिहार होके, ऑल ओवर इंडिया होके, आ चाहे वर्ल्ड होके, सबके स्वभाव जौन बा केहू चेंज नहीं कर सकत। सबके स्वभाव अलग बा। लोग कलाकार के केहू लोग इज्जत देला, केहू लोग उनकर कुछ ना बुझेला लोग, लेकिन अब स्वभाव के देखल जाओ तो
स्वभाव तो केहू बदल नहीं के सकत। आज जैसन स्वभाव हमरा संगे बा, हो सकता हमरा संगे उल्टा स्वभाव करता लोग, तो वो अपन घरों वही संस्कार मिलल बा तबे नु करता लोग। बताओ उनसे कि मम्मी घर से आवत रही चाहे मम्मी जाता रही तो एकरा के वो मुंबई के भाषा में का कहल जाए एकरा के? माझी आई येते आता घरातून। हमार दर्शक हमरा के बहुत ज़्यादा चाहेला, एकरा के मुंबई भाषा में का कहल जाए? तुम्ही लोक माझं इतना प्रेम दिलं त्या खातीर मी सर्वात आभारी आहे आणि तुमचा सपोर्ट आणि मला प्रेमच आहे, अजून काही नाही खच आहे। ए राजा जी घरे आई ना, रउआ बिना हमरा राहत नहीं खे, रउआ बिना जानते नहीं घर में का होता। ना मैं आपको कभी खोना चाहती हूँ, ना मैं आपकी याद में रोना चाहती हूँ। जब तक सांसें हैं मेरी ज़िंदगी की, बस आपकी बाहों में रहना चाहती हूँ। तो जो जल रहे हैं उनको जलाते रहो, जो जल रहे हैं उनको जलाते रहो। मेरी जान मेरी दर्शक, आप बस मुझे देखकर मुस्कुराते रहो।